सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार इंजीनियर सभे के देलन नसीहत कि उ सरकारी भवन, सड़क और पुल के मेंटेनेंस पर देथन विशेष ध्यान। भारत के गृह मंत्री अमित शाह पश्चिम बंगाल के एगो सभा में कहलन कि कोरोना खत्म होवे के बाद देश में लागू कैल जाए सीए। पीके के जब कहूं दाल न गलल ता अब 2 अक्टूबर से जन सुराज अभियान के शुरुआत पश्चिम चंपारण से करतन। बिहार में नगर निकाय के चुनाव समय पर न होवे के चलते 9 जून के बाद नगर निकाय के संचालन प्रशासक के हाथ में चल जाए। हिमाचल और गुजरात में विधानसभा चुनाव एक साथे करावल जा सका है। किंग महेंद्र के निधन से खाली होल राज्यसभा के सीट पर चुनाव 30 मई के करावल जाए। देश देशांतर मगहिया दलान के 63वां ऑनलाइन कार्यक्रम में परिचर्चा के आयोजन कैल गेल, जकर विषय है साहित्य और समाज। कैमूर के पहाड़ी में बसल कैकन गांव के लोग आज हो चुंगाड़ी से पानी पिए के लेल मजबूर है। छत्तीसगढ़ बोर्ड परीक्षा में टॉपर 10 गो लेकर के हेलीकॉप्टर के सैर करावल जाए। मुंबई के 26 गो मस्जिद में अजान बिना लाउडस्पीकर के पढ़ल जाए। रेल मंत्रालय गैर तकनीकी भर्ती परीक्षा लेल 9 और 10 मई के 65 गो परीक्षा स्पेशल ट्रेन चलावत। हरियाणा पुलिस 4 गो आतंकी के पकड़ल है, ओखनी भीड़ से 3 गो आईडी बरामद कैल गेल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 72वां दिन है। रूस यूक्रेन पर ताबड़तोड़ हमला कर रहा है, तब उन्हें यूक्रेन है कि हार माने ले तैयार न है। चीन के चुनौती के भारत और फ्रांस मिल के करतन सामना। आज से भारत और रूस के बीच उड़ान शुरू कर देवल गए। बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी गुरुआ के बैजू धाम के अस्तित्व बचावे लेल बालू उठाव रोके पर कैलन है विचार। उ बैजू धाम में पुलिस पिकेट और पावर ग्रिड बनावे के भी बात कहलन है। गया जिला में पंच के 149 गो पद आजो खाली पड़ल है। इमामगंज रोड में गोईठा गांव भीर मैजिक और बेलोरो के टक्कर में 12 आदमी घायल हो गलन। पाई बीघा के प्रखंड बनावे लेल अनिश्चितकालीन धरना शुरू कर देवल गेल। आईपीएल के एगो मैच में दिल्ली कैपिटल्स के वार्नर और पावेल के तूफान के आगे उड़ गेलक हैदराबाद। बिहार के धनुष श्रीकांत बैडमिंटन में ब्राजील में जीतलन गोल्ड मेडल। श्रीकांत मूक बधिर हत। ओलंपियन कमल प्रीत पर लगावल गेल है अस्थायी प्रतिबंध। चैंपियन लीग के फाइनल में 17वां बेर जगह बनौलक रियाल मैड्रिड। जहां तक मौसम के सवाल है, कल बिहार के कैकन जिला में झमाझम पानी होल है, जकरा चलते मौसम सुहाना हो गया है। तैयो गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।